आंघोळी करतानी पूजा करे रो ध्यान। ई पूरो 14 वर्ष चालो, मार ध्यान रखाड़ो। तू केनी पतो चालो कोनी। मन डाकी केदी काई को, मन मंत्र सिकरो छ केदी काई को के। आज देव फलित पूरी ज्ञान। आज बामणे कन भी नरज को कार्य हमार हातेर मयान पड़गो छ भाईबंद धर्मेस सारू। गोरमाटी समाज भाईबंद जो होम हवन करेर, कायमच होती, होम हवन करेती अग्निदेवेन प्रसन्न करन, अग्निदेवेन वो कतरा आपण सारी तांडो छ, अतरा तांडेर पोळी, सकरे पोळी, तुळशी बी ले, फूल फळ चढान, इदे आवाहन करेचा, ई शक्तीन आपण याडी बला करन के, तो वो अंगार देव काई करे, तो आपण बला रे याडी जगदंबी साक्षात होमेर माई प्रकट करे। सेवालाल महाराज की जय, जगदीश महाराज की जय, बोल भवानी माता की जय। होमेर माई प्रसन्न जाव जना, कसेन बलाय तुमान? काई काम पड़गो, याडी, इदे ई काम छ, ये कामेन मदत कर करन की, जना जको कार्य याडी सपोर्ट हातेर माई ले सुरुवात करच भाईबंद। ये होम हवन के सकच। कसेन बलाय तू मन अतरी पोळी अतरा ई चढाताणी नवडा कष्ट अतरी मंत्र के, अन मन कसेन बलायची काई कारण छ क। जना ओर तोड़, वो कोई भी बामण महाराज बराबर खरो रो, तो वो इन्फॉर्मेशन दच के ई काम कर। अन जो चमक्याळो रो, ई इन्फॉर्मेशन देती वो काईच केनी कर दे, गचो वरू, वाट झाली ते समज। चेसी नवा, चेसी नवा होम हवन। गोरमाटी कच कतरा भारी होम हवन किदे गला हो, अतरी भारी भजेस बामण। तमेन ओर माई काई ककोड़ा भी मालम छेई काई रोज गोहिट। जगदीश महाराज की जय, सेवालाल महाराज की जय, बोल भवानी माता की जय। मूर्ति बेसाड़े टेमेली ओरेट यंत्र घाले, मत घाले। कवड़ा भारी बामण भजोस कलावो, लीधो तो लीधो 80,000, पण 100% करावो ताकत भारी गाढ होच। आपण गोरमाटी, भोळे गोरमाटी छ आपण समाज, काई भी करतो हुंकारा भरेवाळ देशेर माई, इरेर माई नास। पण वो सही पोझिशन गारंटी ओर माई घालेवाळ छेई समाज। गोरमाटी बराबर ताकत जे घालगे तो तम केरी कन जावाळ छेई। केरी कन पंचांगी बतावाळ छेई, ये सारू बराबर यंत्र हेठ जमीन घालेवाळ छेई। 1.25 लाखेर मूर्ति रे, जगदीश महाराज काई सेकंड बेसाणा के, बड़ के हात उडगो, माऊली। महाराज कला वजे मूर्ति लायचा बेसाणे, ठीक छ बा, तारो कोन मतारला के चचारू मेले। काढन दिटे हेठ तो एक लोटा खाली चावळ भर मेले माई, खतम। यंत्र कत, हमेन काई मालम महाराज, 1 घंटा चालू कला होम हवन। जना हम कला वो, हाव केल दे कला, हमेन काई मालम। जना तमारो कर्म तारला के पसंद दे मेले यंत्र उड़ती, आची आची। शक्ति जना जको मार्ग। काई वेन लगो, यंत्र बेटी कोनी हेठ, याडीर पेटेम छचार कतरा छ, आपण भेनेर पेटेम, पेटेती छ, वो छचार फटाफट इव जाला। गावडी कतरी छ, वो गावडी पूरी तुजा लागी। जना जको लोक समकेन, पच बलाय हमें जना काम। जो समाज आपणे केर छ, घरेर पूजा भी करे छ, कुणसी सत्यनारायण पूजा तो दूर छे। 1000 खर्च किदो, 1000-1500, की सत्यनारायण कोनी साक्षात सेवा भाया सत्यनारायण पूजा, ई पूरी प्रॅक्टिस सचारून दे मेलेचा, ई स्वतः होम हवन करन शक्ति पूरो घरेन घाल दे। अन आपणे काई ना जसो कार्य भी करे, आपणो चालो देशी रब। पण आपणे काई आदत है कि तो सत्यनारायण चाहे आपणे सेवालाल सत्यनारायण जरूर छे, ई चाहे आपणे। कतरी दिनो आपणो स्नेह भाईबंद। अम्मा चलो गते थी। कोई भी चिलका देखेवाळो आये, ऊ जे केन लगो, ये कार्य करेर छ, काई भी हो जाता भैया, पण आपणो चलो, ये संतरान छोड़ दीने, ये मसोबी, येन पकड़ दी, जाओ। ये बाद वजे काय केळा येन पकड़ दे, येर माई जको आदमी गोरमाटी जिंदगी बर्बाद। तमेन केजारो काई मा, येर बाध्यता मलू छू। तो तमेन वजे काई आवछ, वोन भी बराबर महाराज तो कळजास के मुख्य लाजास के ई घणो साई तारो मेरावस। ओटे में आदमी कळजो काई जास तो, बापू काई करो, वो महाराज काई केगो तो हनु केगो चाहे हाव, पूछ कर तमेन भविष्य। हाव कलाओ, ओती काई वस कलाओ, तमेन म करू छु कलाओ। जना गोरमाटी कच 1 लाख कोनी 2 लाख ल, पण ई काम, ये हमार समाजेर एक बुद्धि। हम आपणे भटकेर छे भाईबंद। जरूर मारी याडी भेने भाईबंद तमेन केरछ, ये असे कार्य माई सिद्ध करेर कोशिश करिया। अन जो कुंकू अर्चना, कुंकू अर्चना केन कच, ओती काई वच? कुंकू अर्चना करेती तारो सडासती काई जावो छेई। कन्ना करच कुंकू अर्चना? सारी तांडे मरेन लागे जना जको माऊली कुंकू अर्चना करच, मरेन लागे लोक। जना पूरो कुंकू घोळ नाकन, हळद घोळ नाकन, चार पाच प्रकारेर कलरेर नमुना घोळन, पच जको ओ सडासतीन हटाय सारू, होम हवन करतानी पच कुंकू अर्चना करच समाज। कुंकू अर्चना करणो कच रा भा, पण ओर अर्थ केनी। इदे येरमाई आपणो देश फसरो तो। कुंकूर अर्थ छ। सारी तांडो भळन आंगोळी घालाय लागे याडी। तो बकरान काटे जे अर्थ कुंकू लालो। हळदेर अर्थ छ अंगार। हळद सेनच कळच, हळदेर अर्थ छ अंगार। ई अंगार थंडो पडणो म्हणजे येर अभिषेक करच वजेगी पाणीती। येसी चार पाच गावडीर मूत, दूध, येसे भेळतानी जो मार्गेर माई चार पाच प्रकार ले, अन वो काळेन कजो होटो। इदे भाईबंद आपणे समाज रीती। अभिषेक करेचा हम, काई अर्थ छ अभिषेक समाज? अरे तू पाणी बी ले जान घाल, तोन देव साईकारो गॅरंटी वेळो। वोनच कच अभिषेक। अभिषेक के तो चार वाते, ये ऊ के, नमा के, कना के, आपण केलाचा अभिषेक भारी, हनु छेई। शक्तिपीठ बणायचा, तारकन काई छे, तू एक लोटा पाणी ले जा, अन बापू मारो काळा घटा के एक लोटा पाणी घाले आहे, वोनच कच अभिषेक। एक फूल मेले उफरतो को पाणी घालन, वोनच अभिषेक। माऊली बेसा असत आपण मंदिरे, ओ टेमेन आपण शक्ती ज्यादा वटाडेच, मंगळवार मंगळवार वटाडे शक्ती तो ज्यादा दूध दही अभिषेक येतो, वोन अभिषेक के सकच। कतो इद हमार समाजे मार भाईबंद अशा प्रकारे मार्ग छ। वास्तु यंत्र, वास्तु यंत्र केन कच, काई अर्थ छ ओर? वास्तु यंत्र वो लोक सत्यनारायण पूजा कच, तो आपण केरे जो वास्तु यंत्र अर्थ छ, कुणसी मूला ओकड़ तोकड़ वेगो, भागेर माई ओळो वेगो, तो ओर सारू प्रयोग नाळी रच भाईबंद। वास्तु पूजा छे लेकिन होम करना के खतम हुई हनु भी मौसम। ओर निस्ता काळ हळदी मळच। काळ हळदीर अर्थ छ शत्रुरो कुणसी शक्तिरो नाश करेवाळ। नल्ल पशु ई मळ सकच, ओनलान बुनातेम जे घाल दिने, ई वास्तु विस्तुची जागे जतच बंद। असली लोक। इसे पिलाने आपणे देनी भाईबंद लोक, एसारो नगरी लोक, गावडीर अन्नदान कर, कसेन करणो गावडीर अन्नदान? कोण कर कोमे? ओती काई बस? गावडीर अन्नदान केनी करतो काई छेनी, गावडीर मत कर, जेवढे अन्नदान कर देशील नाही। दिसे पाडे पाडे टपारो। गावडी अन्नदान तू करायची, ओर वेणार वेचना कसं, वो पिसा खाता असू जो। गावडी अन्नदान न करणो। अन्नदान करायचं तो अन्नदान एक चार तांड्यावाळे बल्यारो। भजन कीर्तन काही घाले उदारो। आणि चार तांड्या लोकून खाणकी घालतो, ओन कच पुण्य। जय सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। वो चार तांड्या लोक माईती एक 10 भी आदमी पुण्यवान रच, अंदूर मुंडे माईती जो आचो वजाय तांडेवाळा करन केगे, आपण खायरो ना, तो वो तांडे सरासरी धाटी येन समज कर। येन कच अन्नदान। हेच प्रकारे कन्या अन्नदान कतो बाई माणसे बारी केमेलेच, कोई गरीब बेटी छ, वो एक पॅकेट, दी पॅकेट चावळ अन्नदान, वो कच अन्नदान। कोई भी मंगळसूत्र छे, गरीब छोरी छ, 10-15 हजार मंगळसूत्र धर्या तो ओन कच कन्यान एक मदत कीदे छे ने, तो ऊ शेती मोटो उजी पावरफुल। गरीब छोरी छो हुंडा छे, आपणा चार पाच आदमी एक जाग वे, चावळ रांधन खरान, मंगलसूत्र आपणा धरान, ओन कपडा धरान वाया किदे, ऊ शक्ति मोटो महान शक्तिशाली पुण्य के म्हणून काही नाही। इदे ई जको येर अर्थ। बोल सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। जगदीश महाराज की जय। भूदेवी अन्नदान कत करणो भूदेवी? आज बरे कतको दतो वेनी एक मंदिर भांदरे सा, वो जागा तम उठो, तमार घर पड़ो, कळवी गोरमेंट समाज। पण तू भी मर जाय, तार सचार मर जाय, पण तारो नाम जको, तू मरगो पण तारो नाम चालरोच म्हणजे तू जिंदा छी। इदे ई गोरमेंट समजलेनी भाई बंधू। केस करू तू, तमे ताणे में उठाड़ चुके वाले किस गोरमेंट। छेनी नो? केस करू चुके लाओ, मार जमीन बेटे जाओ। घरे 1-1 लाख रुपया देनो तो हनु भी यार घड़ी गिराई चीज समझो। इदे हनु पेना ढोढोकरा देगे ओन भी हनु नाराज नेणो, तो ओन ओर फलित गॅरंटी मळेरो अवसर, तो ओन कोनी तार बेटा तो भी मळेल भाई बंध। कती जमीन जागा कम पडी छ, ओत कोसर मात, 1 कोटी जागा छ तो वो कोटी मध्ये थोडसे जमीन ओत मंदिरे कन। 2 गज भी द, ऊ लिस्टूर माहिती तार करोड रुपया चुनो जात, चुनो। कोरोनाच पकड़ा बेरा गई थी। डॉक्टर केन लागस की घणो सीरियस है, काई करणो? एन 4 कोटी लागस, पर 2 कोटी ले डॉक्टर साहब, हाँ, एन बचा। तो एक दुख। गोटे में छजको पिसा पूरे चले जाए तो तार काई बचगो ला। समझे बात? जे सब आपण समझन केणो भगवान ये हमें चांद्र बापू। इले कृपा करके असे काम में भी आपण रंग में उतरो। कौन से? मंदिर। कोई उबर रे कोणती मंदिर दरवाजो लायन 20,000 खर्च कर, आणि दरवाजो भाटारो दरवाजो तू देना। म दिनो चुके मत कर, वोच केते लोक फलाणे आदमी। आपण से मर गेलो, पण लार पीढी कस काय कोण जडाय फलाणी। मूर्ति अन्नदान, ओरमाई चौडी शक्ति केरमाई छे। कोई कोई लोक मूर्ति लार कसेन पड़स महाराज, 50,000 म येन पाले हो। ई मूर्ति पिसा मत चुलिया महाराज, कसेन? वो सारी मूर्ति पर पूजा करोड़ आदमी लागो जो पुण्य, चारना पुण्य येन जाओ चुके। ई कोण मूर्ति रोजे? येन समझेनी लोक। कोण देना को मूर्ति ऊपरो पूजारो चारना पूजा वरत जाती रही समझ कर मार भाई बंधु। जैसा वाचे लोक मूर्ति लार पड़स। म कळस दो छु, मेन कळस आधार चक्र छु। उ शक्ति मार्ग करी कोई लोक धन के आने तो फलाना आदमी ई कळस दिनो बा, उदो आधार मेन। उ सारी ताने रक्षा करे ऊपर। माऊली पुरो माहिती उडन ओर शक्ति जको कळसे पर उडन देखस का, ये तांडे पर काई आरी काई शक्ति। आपण शीघ्र ऊपर उडन कावली करसु, ध्यान रखा। उ कळस। कोई लोक कस बापू मार पिसा के तो कोण 20 किलो घंटी धराऊं तू घंटा। आपण कसौटी कस, आपणे समाज। कतरा आदमी आन मारे वना, वो पूरे शक्ति केती रस कोण दिनो छ, फलाना आदमी धन, धन, जो ओर कल्याण एक न एक दाड़, ओर संसार दूजे में भी अपने कैपेसिटी। धन ये असे में भी लोक जाते रस, प्युअर पितळे कराओ भाई लोक, ओर में जरा ही। कासो कस कस पेना आपणो, कासो, काई कस भाई? कासेर थाळी। कोई कोई लोक कासो घाल, कासो कस ओर में घालन भी कराओ लोक। इदे असो कार्य आपण भी शिक्या। याडी तमार मुंडी वो गाडी सामने रेणो, एवढी रेणो। तमना सर्वांनी गोरमाटी मन समजस। ये गाडी आवे तो खरकी मुंडी फेरो। ये कुत्रा भागो तो ओढी देखेरो। काई खाजा कमी। म्हणून रेणो। एकडीच रेणो आपणो लक्ष धर्मे। प्राण गए तो गए, लेकिन वचन न जाए। कत बेटे जो आतम कच, कतरी को डेटे पुरी देशेर में तारकना बेटो मत। समझे बात? गाडी आई मत। जसं आपण ध्यान द्यायचं मार भाई बंध। इस प्रकारे ये वात तमेन कोजो लक्ष बता। ये अशी प्रकारे ये आप के जो वचने छ। अभी भी महाराज तम कळस मुंडार पाडे नायचो, ये अर्थ भी छ। महाराज तार लार एक अंगारे सरी शक्ती छ। ई कळस पाडे, कोडी पाडे नारे छ, तार लार एक शक्ती शांती रे बापू। हमेन चार वाते कीजो की राखो। ई समझेर वात। महाराज, तू आरोची पणा तू तप करमेलो जो शक्ती लार कळत छ। ई अंगारा सरी शक्ती हम कळस जे पाणी नारेचा, पाणी टोकणी, पाणी घालेचा म्हणजे बापू याडी शांतीती कार्य हमार नगरी बहन के चार ये रहते ही। महाराज की जय। बोल भवानी माता की जय। ये अर्थ केंद्री समजावची पहिला। महाराज बोनाल काढे जाम, कसेन बोनाल काढणो? बोनालच नाही आपणे। से काढायचं ना, आम्ही काढायचा तांडे। म्हणून छे काय म्हणून। से राम राम केरेचा ना, आम्ही राम राम केरेचा। पूरो विचार मारा करून केला। बोनाल दिवो लगरो जोर नाही, लिंबेर पालो छ, पाणी छ। वो रडतच समाज। ऊपर लगरो जको बोनाल, दिवो कडक, अन ओर हेठ पाणी, लिंबेरो पालो, नारळ, येर काई अर्थच मार समाज। सारी एक समुद्रेर पाणी लान ठहरा तो काई, अन तू एकच नारळेती वो शक्ती शांती कीदो तो काई। नारळेर माई केरी भी हात जा सके नी भाई बंध। जैसा वन के मेले इसका महापवित्र, पवित्र गंगा को तो वो सारू वो नारळ आपण कळसे पर दियो एकली लगतो कोई हम लगाड़त भी। म्हणजे ये पूरी शक्ति समान शांति मार्ग ने तांडे मार्ग गण लाय सब बोनाल। बलिदान काई भी चालस कार्य जना जो कोई बलिदान टेमेर याडी लारी शक्ति कड़कान उठसे पूरी कोणा। वो शक्ति हमा पर प्रयोग न करनो के अन वो बोनाल मार्ग कर सकत भाई बंध। आपण काटेर जको बकरा माऊली कोण लोई पिरी ओलार 72 కోట్ల 72 లక్షల 75, 25 शक्ती, अतरी शक्ती आपण माऊली आज। बलिदान मोटो जात्रा किदे तो पूरी शक्ती वो जागे पर उतरी जकोज। ये सब ये मोटे मोटे बोनाल, कती भेसार बलिदान दस, कती मोटे मोटे, ये कारण ईज। ये अतरी शक्ती आन हमा पर पड़ जा के कोई लोग ऊपर जागे जर थमना हो तो नी बोनाल। तो महाराज, ये कोडी कसेन, ये काचे कसेन केरी भी तमारे कर्तव्य। कोडी अर्थ छ। ओन देखली याडी, तो येती चारना शक्ती थम सकत भाई बंधो। कोडी मन काई बाटी जरा कोनी घर में। मा पर काई संकट आया तो चारना येती हटाना बुझ परस। मतम क्या सो अतरी कोडी घाले महाराज, ओन काई बोझा कोनी वेरी काई, म काई पागल कोनी, अन म काई मट्टी कोनी खाओ, म भी तमारे बाटी खाऊ थोड़ा बहुत। काई भी संकट, कोई भी जे भयंकर संकट किदे तो म येती चारना भाग मोती परस खतम हो जाता हूँ। बोलो जगदीश महाराज की जय। बोल भवानी माता की जय। सेवा भाया। महाराज की जय। सेवा भाया कसेन घालो ई कोडी? ओर सारू काई? ई कत मालम छ, से जय सेवालाल केरे ना हम केरे छा। कत छ सेवालाल महाराज हमेन काई मालम, से केरे ना हम केरे छा। ये हमार समाजेर पोझिशन। से केरे ना हम केरे छा, हम कत छ हमेन काई मालम। तो ना हक मारो सगुणा मावया, से हम गीत बोल ना, हम भी बोल छा महाराज। ये हमार गोरमाटी से मालम कर ले बता। जुमार समाजेर गोर भाई बंध, ये आज येत निकळरी जवानी म कतीच पोगून दिये, आज कुवारी सोये तमेन समणो। ये असी मेन वाते मन कने निकळ कोणती सभा में अतरी भारी। जो तमार दुखे देखन आली सु काई को बस, ये लक्ष्य में रखाड़ो। बोल सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। काल भी कहने लगे थे, आपण लोग आए थे, मरगो जे आदमी राख लिया वो तू। प्रकार म तांडे बोडी। जनाई करे भी लोग मरदा राख देवेन पूछोड़ा बड़ा। ई जगदीश महाराज के अलग सर्कल आओ, केन भी आदमी ने सेंटर। हनु छेई। महाकालेश्वर मरगे जको भाईबंद पूरी राखो भगवान में चढ़ जोड़ी। भाईबंद, काशी विश्वनाथ, काही काही जागे पर अशी शक्तिपीठ छ की 20-20 हजार गाडी भांगरे लोखंड लेन जाव राख। भाईबंद, हमेन काई बाटी कोनी जरागी की ऊ शक्ती अब तमेन मळी तेलंगाणा माई। आपण दाडो करना का वो राख होतच पडी रच, कोनी देखानी आपण। जसा ऊ टेम आपणेन मळीस का राख मत कर, देव नदी साक्षात आदमी मुक्ती मार्ग दे लोक। तीन दाड़े का दाड़ो करा, वो टेमे सोरे जा राख वो चढ़ा दे, अन पछ तू तीन चूरमेर पिंडा कर, वडे झाड़े पतराळ सीड, तीन चूरमेर पिंडा वो चढ़ा दे, अन पछ काई कर तो दाळ अन धान कतराई खाए रो। बोल सेवालाल महाराज की जय। येन के मिलेच की दे आपण मरजे। चूरमेर पिंडा रक्त छ, आपणेन सेन खायर कोनी भाई बंधु, सभा में के जात में, पण हम कतराई भी जे किया कि हमार गोरमाटी में अर्धंडी छ दादा। महाराज केतो रच, हमारो काम हम करते रही। म्हणजे ज्यादा हुशारी मौत का निशानी को जो हमार गोरमाटी छ भाई बंधु। परंपरा तयारी बड़ा है, महाराज काई भी बकस काल पैदा को 25 साल है ना, 26 साल रही महाराज, अतरी। ई काल हमार मुंडा के थोड़ा रीठ काढ़े नहीं निकला, कोनी, ई हमें शिकवाड़ी, केवल भी लोग आपण देशी में। हाव भा, मन रीठस काढ़े नहीं, पण तम समजो ही उराड़तो। हनु आपण देशी पब्लिक गोरमाटी। अवड़ा अवड़ा रामराव महाराज चलो गो, ऊस को कोनी बड़ा। अवड़ा सेवाभाया चलो गो, ऊस को कोनी, ई करावो, नवो चाल काढ़ो चलाओ, हनु भी आपणे समाज में नाराजी। देशेम अवड़ा अवड़ा पीठाधिपति छ कोरकोरू महाराज वो के नी, अन ई काल 20-25 साले सोळा करावो, ये बारे कर लावो। हनु केन भी आपणो समाज, समाजेम 10 पिसा बराबर वाटे छ हम केजे, अन सारी 90 पिसा पब्लिक हनु चिकी समजता। जेनो कना कळच हम काई चले समाज ऊपर, जना कच का हावर कलावो महाराज को बात। 90% छे या पेरे जो वाती मापा। जो भाईबंद आदमी दाढ़ी मेरनी साले का 10 साले में एक बार कोई डोकरो करा और उम्र चली जना मरते रचा, इसको दे राखड़ी। और आके लान हड़का तो साहा, बड़े कोन जो हड़का भी, पूरे लान वो पूरो देव पर ढला दे। और रुद्राभिषेक करना का तो जागे पर रुद्राभिषेक करतो और होम हवन, भगवान मंत्र बोलना तो होता, जना वो भगवान काई करता तो राखे। चलगी जो उसको पड़े। 1-1 लाख खर्चा करे, हम लोग काई बड़ी ज्यादा से, हमें मालूम सर। ये सब आपण भी येती हुशार रेणो, अन आपण भी भाईबंदी ऐसे प्रकारे करो। हम रिया, हमें तो गारंटी छे, हम घणदाड़ बचे के हमें गारंटी छे। कसे? सुदो जे वासा रो की ओन काटे वाळो गुणे छे धर्मे सरू, अधर्मी। सागुना दांडी जे दिखाई, मन बंडी घाले चला साड़ा की न काटा, तो मन पूछे खुश कर दो। असे गोरमाटी बुद्धि खराब। महाराज की जय। म्हणून कळच का? माता की जय। हमार मौत ऑटोमेटिक ढूंढती आवा छ। हाँ, हम तो जाए पण ये बात याद करो। हम काई बिल्डिंग बांध्या, प्रॉपर्टी कमाए के कोनी आवेले। तम के लाग जा लाती, महाराजन डाकी सारे डाकी मन काई करले नी। पण ये बात आपणा जमाचा बेटे जो डोडो करा, पुल्ला डोडो करा बेटे। झाड़ेर माई निलगिरी भी दांडी आस दिखाई। पण पाणी घाला गव्हर्नमेंट पोसी रातो रात झाडं बचेती करला होतो तो। ये असो आपणो पब्लिक हनुच भाई बंद। सत्य के कतो सत्य खोटो अन झूठो को 100%। पोते पायरा पैसे लगानी मंची गई पाय। असो आपणो देशेर माई। जे सर्व भाईबंद, येन भी तम दाड़ो माड़ो खाए करेर कोशिश न करो। तमेन पहला ही केचा दाड़ो बीड़ो कळो कोनी, हमार बापे दादा नु केवाळ कोनी ते। जना हम सेवेन भी खालेचा, मैं भी खालो हूँ। पण वो ज्ञान आज प्राप्त की जेर पछ आपण भी हुशार रहो। आपणेन वदन दाळ दान करन खरा देणो, छळी काटन लोकुन खऱ्यान काई मजा छे। ई स्वतः आपण सेवाभायारी इज्जत जारी जुकी समज करो। स्वतः। अवड़ा गुरु तो को सेवाभाई ई शिकागो काई केता नी, आपणे पर देशे रिस्क छे। ते सब आपण भी जातेर एक वैल्यू और कीमत बचार करो। कोर कोर लोग कोई करे, लंगड़ो लोग बुद्धि रेजा करता नी, भी बातें करता आपणे समाज सब। ते सब आपण भी कम न रजू। सेवाभायारी इज्जत हम बंजारा सकन करतो, आपण भी बकरा न काटजो, अन्नदान करेरो। तारो सगा सेण छ, एक दाड़ सेपरेट एक दाड़ आ। 1 किलो बोर ला, मग खराडी चुलो दो। एक वात वा। तारो सगासणे पर वडा भाव सन तारी वळवळ करो जी मुंडो खायन। तो एक दाण कटाला बोटी 500 रुपया, 600। अन एकलो सेपरेट आदे दी जणा, वो घरेवाळा दुख से खराजो, अन खाऊ पिऊ करजो बा। से 500 500 करन लाव दी छेड़ी करन तम उधाड़ा काटी उधाड़ो करो उधाड़। 100% आपण गुरुर इज्जत जारी जगू के समजतो। एवढी मर्दा मरम पडो रो सारी घरेवाळ रोते। अन ये जगो कलाव घणो भारी, ये जगो कलाव लाव एक छेड़ी 8000। एवढी ये दुखेम रोरे, अन ये जगो बोटी सारू ढाकड़ा पाणी मेले लढाई मारले मरे गुरु माटी। ये पाप कमारे से समझ कर धर्म कोनी पाप। वो सारी रोरे जगो आंसू ये ऊपर पड़े फारे जे पर। ई सोचत काई, देख यार, मरज ना मरिया, पण मुंडे साफ करा लागलो पहिला। ये हमारा गोरमाटी समाज। हनो न करनो, आपणे समझे सर। गुरु मंत्र के अतरी केते, ये में ऐसा को लोगों भी याद सर, ये को एक विचार है। ठीक, कसे दिने गुरु मंत्र पूजे कनरी आई जको साडेसाती भी होटो रासकी के दिने दिने। छे ऊपर नमकम। साळ्या हंगमेलो तो बस, अन महाराज कोतो कोतो तायता असो भांदू चुमा की तोन कनाई काई नहीं मिलो। चांदीरो कराल्या ओर में काई घालची ना साळ्या लटा। घालने जो करावो तो 10 वर्षेरा काई वेळो। जना गोरमाटी गाव चला असो मुला भरोस मन करावो महाराज। वो 10,000 लस बा मला लेकिन। मासरी को जापरो कस अनु पुकार उठो जना। 10,000 मला भरोस कस महाराज कसे लेकिन वो। महाराज आंग चालो कस वो भर्याळो मासरी को चोरी ती को कस बाप देखा काई धर्म। साळ्या हंगलो जो लटा पारो गुसारी। धन्य के महाराज होटे बैठे में ई मत दिखा पड़ो। कायर केवड़ी आची? महाराज नु जातो म काई छी? ई साळ्यारो। ई मंदरा कसे जाते? देखे सर केनी मत केस। तोन 700 मुंडा भर दियूं। ले ले रमायती 10,000 तोन दियूं। पण केनी मात्र मत केस। वो 700 आदमी रो तो क्वेश्चन समझ पेटे। वो जोड़ गावा रो तो और कोई भी ले लो 10-20 हजार। ठीक से केना को? आंजा, वन भरोकस कशेर को जड़ी। लायदा राजा को वन भी देखे को महाराज लाला तो ककड़ियार पालो तोड़ ई, वलाण्यार पालो तोड़ने चलाओ बस। महाराज येन काई करे ची वलाण्यार पालो चलाओ, एती हनु, हनु कु महाराज, हनु चकराओ। जना पजू महाराज हाता वो बचे, जना ते धर्म निर्माण। इले ये ओवळा अंधश्रद्धा आपणे गोरमाटी। चांदी दिखाय 2 तोळा चांदी भा, पण वो काई भरो जो की। जो येती भी आपण सेवेन हुशार हो, आपण कमी न रेणो भाईबंद। कतरा दन जाया, कवडाई आपणे से लके प्रेरणा सेचा, आपण उजी आपण लोक गोलमाल करतेच भाईबंद। म केतो छु पुजारी लोकून रखाडो, आपणे तांडे पुजारी, आपणो पूजा रखाड। लोक काई कच, बामणाच कलावो लाख रुपया ले एक साले, पण बामणाच पूजा। ये आपणो लोकरो देव वाला लोक थोडसे। काई गया, आपणो पुजारी ताकन पिसा कोण लेरो। दाड़ी देव खरो बारो। वोन 1 लाख कोनी देरे, वोन काई कोनी देरे, वोरो देव लगाते कितेर काम करो, वोन भरोसो करो तम। अन सालेर मा ई खाली 5 मिनट आन नु करते लगाते चलो जाओ, देव देन को 1-1 लाख रुपया। ये कला को परंपरा तैयारी थी के ना, आपणो गोरमाटी भी नाश करे शुरुआत। लक्षण करो। वो लाख रुपया पुजारी मदत तू तार मंदिर तो लगाड़ा। इले इच्छे आपणे। वोन आपण नमाचा, हाव कस परंपरा तैयारी आपणे। बुद्ध समाज येसु ख्रिस्त प्रभु छ, उ केनी वाया भांजल छे। अजून गुरु मंत्र म केलो, गुरु मंत्र सांगतो पण साक्षात वो उभे काढा वाया नाही करणार आपण देवे देव। हमार समाज काय करतो, वो बामण पडे मंदिर तो वाया खरोस। ये हम जारे जो हर दिशे में। वाया हमें भांजन आनी काही जरूर आवच। पण ये लोक मात्र ये समझावा। ठीक। हनुकू भांदी महाराज वाया। महाराज का शिको मंत्रे। मंत्रे कोनी शिको, सारी देशेर तंत्रच मराठी पुरुषी धर्मेर। इले से हमार समाज। स्वतः मज भानन वतारो जो वया अनुसंधि गोरमाटी। वो संप्रदाय काई छ बताया तो गोरमाटी कळी, नहीं तो महाराज बघतो रो केवा जम लोक, बघतो छ। हनु छे, आज महाराष्ट्र, कर्नाटकेम पुरे आपण गोर सेनार के लोक वोज भांगरे पुरी। वोन काई कोनी केरे लोक। आणि ये जको, तेलंगाणा जको बामणच आहे, पुरी बामण। पेनार आपण वेण्यान काजळी फेट्या पेरा, छोरान जको पंचा, पाकडी, ये पुरे हनु कोडी घालाताणी, ई वाया जको चालरो चालरेडी, दोई राज्य। आणि ये राज्येर माई जको, ओसे हमें चाले निकला, ओसे फालतू काम से केलो। ऐसे प्रकारे आपणो समाज। जय सेवालाल। जय सेवालाल। जय भवानी। जय भवानी। मार बोली निकळनी कोनी जरा। काल जको कोनापूर निजामाबाद सामा पण भासवाडे साम गेते, 15 तांडे लोक एक जागे गेते पुरे। ओर माई हमार तबियत काल खराब वेगी छे ना, 11 बजे आए थे, 11-12। लोड ज्यादा पड़गो, पब्लिक ज्यादा वेगी। जो तमेन ई सभा केरे जेर माई, ये तम नाराज मत हो। अन तमेन के जो कार्य तम करणु भाईबंद, मंदिर धीरे वे, पण ये उंदाळे लगाए झाड़ मार रखाड़े मत करो, समझ लो। हमें सेन नगरी वाळा के छे, नाराज मत हो। केर झाड़ छे तो भाईबंद तोन याडी कृपा कर दी, तोन बरकत दी। अन तोन पुण्य मळी, तू अर्धंगी ती लढाई मत मारला। मार झाड़ेन तू कु काट के रे। म घणो वेळा ती पोसो छु रे, हनु एकेने लढाई न मार लेणो। आपणो सारी नगरी छचार गुंती अखंड दिवे न लगे खुश करणो। भाईबंद। हेकड़ाई मत। गौड़ी गौड़ी वाते मत ओन देखू छु, म ओन देखू छु, मत। केनी कोई देखा नी। सारी भारतीय पालन करे वाळो ब्रह्मांड ईश्वर छ, ऊ देखना कसे। काई लढाई मारली तो म देखू छु बेटा, मला देखा। हनु भी हमें दी सको मत। कोई भी जसे बंदारे बारे की लढाई वेगी, वो अंगला वो एक बार देखे वाळा छोड़ा कोनी। ये एर माई जो आपणो समाज लार पड़रो काई रे नी, अन्याय कररो तो ओरो शिक्षा उन भगवान देतो री, पण तम ना तम ये करो मोटी। हमार भाईबंद जो कारभारी तो हनु वेगो काल दरिद्र गिरना की, पण अब सा जको भी नायक कारभारी आपण व्या, तमे पवित्र मार्गदर्शन ती रो, दारू, सींदी, ऐसे छिपेर गोष्टी मत करो। तम नायक कारभारी एक देवेर समान रो, अन आपण ये नगरी हरी भरी करे कोशिश करो। गोटी माजरे खेळान मत कोनी करे, पण आपण एक लिमिट रखाड़ो। अन कुणसी भी कार्यान पवलान मेलो, तमे कार्य माई सपोर्ट करे कोशिश करिया। अन धर्म इतिहास बढ़ाया मार भाईबंद। हमारी याडी बने, आपणे केर सेन, लोग केरे थे कि हम तांडे परिवार से, हमें घणो डर लागो। ये डर मा पर फेंको, म भगवान कोनी, म एक भगवानेर सेवक अन तमार समाजेर सेवक बणने आयो छूं। थोड़ा बहुत भगवानेन क्यूं, तो येन भी मैं भी वजन उठाए कोशिश करूं तमार समक्ष। जय सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। कसेन कतो, तम क्यो से महाराज कोनी मारवा। मार मुंडे माईती जबान निकळेगी, आचो वेजाय, म्हणजे आचो वेजाय। नास वेजाय, म्हणजे नास वेजाय। ई फरसेगी मार जबान। मार तपशक्ती ऊच भाईबंद। तपस करमेलो म काई कोनी, मार जबान ऊच। जो अतरा दाड़े तार तांडो निकळ जाय बेटा, गॅरंटी निकळ जाय। अन म छोड़ो जको जबान आजे लगा, वो वैतो फ्री कोनती, अन वो कोई फेरवाळ छेई। कसेन छेई, वो ओवडी तपेस वी कोनती महाराज लोकूर जना, उनकी फरे नी। दारू पाणा के ते लोक। कोराट सावडी, महाराष्ट्राम। फरतो आरो तो सारी स्वागत कीदे भयानक तो घणो मोटो तांडो। ठीक छे, अच्छी अच्छी वाणी सुणे, दारू पाणी वाळा को बेटा एक बंद करना। हाव महाराज के हाथे पर हाथ मारको। चारच गाम लोगो तू जे असे महाराज के फालतू घणे आसू लाओ। देखो भाई, मन मा आंग भी चालू छे, पण होटो भी देतो रुचि ध्यान पड़ो। असे महाराज घणे आवच के पियेवाळे आज बले छोड़ मेले जेरी भी। बलातानी पाड़े सुरुवात पिये लगाड़ दिने। तेरे आंकी होटो दारू भी होतस, अनु दारू पाड़े होतस। धनी के मरगो, सारी तांडो उठून आये। महाराज हनु काई किदो, म काई किदो, महाराज थोडो जबान चली। बस महाराज जी हनु को जवाब दिनो जको एकलो तम कोनी, वोरो शिक्षा ओन पड़ो। अब तमेन भी प्रसाद चाहे, तमार सारी तांडेन भी देखो मो करन प्रसंग केलो। जो हम आज बले छोड़ानी, ई धर्मे सारू वचन छोड़ सके भाई बंधु। धर्मे सारू। जो तमेन केरे छा, खरोखर आपणो तांडो आचो वेजायवाळो छ। चमके काई जरूरत, हिम्मत रखाड़ो, वो हिम्मत साथ शक्ति देने साथी दे सकी। जय सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। कोई काई तने चिड़ारे भी, कोई काई दूसरे तांडेवाळा केरे भी, ओर गति तू देखे इस बारे में घाबर मत। ये भी मन आदत छ थोड़ा बहुत, धर्मे सारू। तमार सरीके कोई केरे भी, तमारो तांडो रेवाळो चाहिए, तमारो ऐसा जन तैसा केरे भी, ओरो प्रसाद ओर हाथे पर न देन लगाड़ो याडी जेन, तो पछ पूछे मुश्किल भाई बंधु। तम पकड़ो। बोल सेवालाल महाराज की जय। तमेन हनु भी चिड़ाव लो। माता की जय। ये हनु चिड़ार नहीं, तमेन काई तो डर। ये लोक हनु केरे देशे तो हम रासा को जामा सो के आपणी स्त्री डरे जास। मार याडी भेने, हनु काई छी तो मारा रोशे। देखे एक हाथ। धर्मे सारू सिर झुकायेर काम हमेन आदत छ। आपणे तांडेमा हम पहिली वेळेस बी आये साबत, ये जसे प्रकारे काने पर घालते होतो बस। भाईबंद देव कोनी मा, MLA कन PA जे रो, तम दूसरे कतराई बरकावो, सामने नी PA जे केना के 100% वो जे केना हो, तो वो MLA जरूर वात मानना छ, ठीक से सैंक्शन के भी केस पे ध्यान रखा। जगदीश महाराज की जय। बोल भवानी माता की जय। इदे काम आपणे देमेली जाड़ी, धर्मे सारू तमार। नहीं तो तमार सम सैंक्शन करावो तो बोलो मन काई करीश। जो सारी नगरी के छ भाई बंधु। एतरी विशेष तमेन के, एरमे नाराजी न वेणो। अन आपण चौक बी छता, ये चौके कने एक निशानी। हमारा तांडेर कारण वरेशी आपणी जमीन नहीं, रोड शेडियन गाड़ देणो आपण। तो कोई भी आचे लोक वोळकानी फटके तांडा है नी। महाराष्ट्र सामती भी आते रच कोई आची बिना देवा। तेलुगु तो है नी भाई बंधु। तो सर आपण झंडा जे सेवा भायार याडी दिखाए लगो, तो लोक आ भी सकता नहीं। चार बातें आपणे सुना भी सकत जे सर, जरूर आपणी कतरी चौके से कती कती अनु पर जरूर सेवा भाया झंडा दे सकते लगाया, सिग्नल। ज्यादा पचाणनो को तो हिंदीर में लगे कोशिश करो, फिर हिंदी में बोले पर। ओळखणो को तो हिंदी ओळख लो महाराष्ट्र लो, कर्नाटक महाराष्ट्र। सर हिंदी में तेलुगु बजाया तो कहीं ना कहीं मार्ग भी एतरी शब्द तेमेन को घणी काई वाते सर, तम खाबे भी कोनती प्रभाती लो। जो सारी नगरी आशीर्वाद सर। अन हमार काल कारभारी वेगो जे बारी भाईबंद दुकेम सर, जो दुकेम छे जरूर तेमेन मदद करे करियूं। नाराजी वेर कोशिश मत करो। अनु सपोर्ट तमेन दियो मा। हमार महाराज आयो, हमार कारभारी हनु के भी हमार घरे लोगों जो लोग भी नाराजी, वो मदद तमेन कर दी भाईबंद। नाराजी वेर कोशिश न करो निर्णय। एक भेसी का सेनस कटाई कर जसो, एक साडासाती काने में दर्शन सारी दुनिया में बर्बाद। असो काम सु, ऐसा रोहन तमेन मदद करे भैया। से अभी भी काजळी पेटिया कमी छ, से भेने करे के रखाड़िया। 20 साल वेर पण कराया आपण सेवे नियाळी वेने। आपण जयंती भी करिया, हरेक जन पंचा, कमीज, पाकड़ी, ये पट्टा कदु को चीजे, असे प्रकारे आपण देवेर अति भी भोग रहा जयंती, असे प्रकारे करून आपण भी चालो कुंटो तांडेर इज्जत बचाय कोशिश करिया, अन धर्मारे निर्माण करे कोशिश करिया भाईबंद। ये प्रकारे मार याडी भेने भुरिया सोनेर कराडो काई काई छे, चांदी भुरिया 1000 रुपया मळता आपणे। वो एक बार लान मेली दे। आपण असो कार्य करे कने जना आपणे तांडे इज्जत एक रखाडे सारू। आपण दररोज घाले कोनी, साल एक बार, कदी बार देव प्रेरणा रखाणो अन धर्म इतिहास बढ़ाय कोशिश करणो। जय सेवालाल महाराज की जय। भवानी माता की जय। जगदीश महाराज की जय। आवडे भाषण किदे छा जनाबी, पण लोक काई कतरा कुचडीचं वटवची गीस कोनी। अंदर माथे पर टीको अभी भी छे। देखे ना, सप्ताह किदे जेन बेटे जेन ना, चारना लोक टीको, अन बारना जो कोई बांड कुकड़ी काई बेटे दे। कुकड़ी का जगह की हाइब्रिड, असे लोक बेटे रे नाही थोडीशी। थोडा भाषण करावं, हमज करा सकून। हाँ? अरे कुंकू जे लगाय तो वोर शक्ती घण मोट छ, दुश्मन लोकूर मुंडो बंद करेर ताकत छ कुंकू। वोन गोरमाटी माने नी। आप छात्री के तो नाकडे पर फटके आवत गोरमाटी। बोले का? अनु करो समय महाराज, हमारे दिला पाडे को जुलूस कर दो। वीस करे कोनी, जरूर कुंकू लगाणो, लांबो टीको खींचणो पड़े। सायदारो नर तो परसीना गळ जाय नी, परभाती घंटा तो। सीखो बा। जो एकच न सीखो, उठे काम किदे, येमज मत रो, ये भागेन रो भगवान। मानव जन्मे मायची बंजारा समाज है, थोड़ा बहुत तार बेटी करी जको याडी नाई नी, अन बेटा करो जको बापे नाई नी पुण्य। गुण तरारो देवेन पूर वरो वोन जावस के समझ करला। बापेर पुण्य छ जना कला हनु, हनु काई छे। आज एक गरीब छोरा छो, छोरारो पूर, ऊ जना लगलस मारी दुकान लेकर करी बोला। याडी कष्टा कर कर तानी, दियो लगाड़ मेरी वरो आकड़ा वो कर भगवान। जो आपण भी मार बेटी लगाड़ दे दियो के आपण मत जाओ, आपण भी ये कदी पूर चढ़ाओ उठ परभाती। एखादी धोळे फूल सेवाभायार फोटो का, वादळे फूल याडी का। धोळे फुले चढावणो सेवाभाया, लाले पीळे चढाई मत जाओ। पीरे दरगाह पर धीरे सुनता, कोणसे फूल चढस? ज्यादा चढा धोळे। वो जडे काई कर मेली तो ज्यादा नी, आपण काई गुतना का काळा। येरी जडे वोन गुतारी न वोरी वोन गुतारी। अब वो झाडेर माई शक्ती। डाकी लोक काई बंदोबस्त करना करते। जसो कार्य वो झाडे वेमेलो, महाराज सुतोरो झाडे, झाडेर शक्ती काई केरी, अरे साधू कलाव तू काई कर सकीस? तू मार हेठ सुतो जी करो ना, अपना मारो खेळ कलाव तोन। हमारो खेळ देख लाव आमली झाडेरो, सारी राउंड तांडे राउंड घेरली दिसा कलाव, अने गाम में फटाफट मारे लगाड़ चकलाव। एन कोई बचा सके नी। अब एक साधु पुण्यवान रखे ताने ऊ को कच के नायक कारभारी बलान, तारो काम म माकन सकलाव ताकत केन। झाड़े को तार काम कलाव म कराई करे केदे, उडगोन दे माहिती। सबने मोटी शक्ती झाड़े में। ओमे एक ज्ञानाचं ध्यान रखाड़ो। नायकेन बलान को कच के हनुनु छ, काई तू सासो महाराज की काई पकड़ी दे बोलतो। सासो कोनी कलाव। लो कलाव सबळ, अन म कथेन खोदो कलाव। खोदे कच भाईबंद तो ऊपरे ऊपरे भी फेल मेली जड़ी तो सारी गामीना राउंड मार मेली। अब तो ही समझो काई, हाव कलाव। बस लेतानी वो झाड़ेर को काटना का और ऊपर अंगाड़ा मोदले भी बाण छोड़ दिने लो। जना जो गाम हरो भरो व्यो, ध्यान रखा। इदे ई जन्मान खावच, काई भी असो आमली झाड़े में, असो काई भी। तमेन काई वेदुनी मत समझ कर कर लो। दादे। बोल सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। सरकारी मोळ काटा सकना, उससे येरो काटा सके मत जाओ बोरे। जो आपणे तमेन काई वेनी, म केरो छू नी, वो कामेन म संभाळू छू, पण उंडाळो आयो तो जेर जो। वो खेतारी माई कतरेणो को तो 2 किलोमीटर दूर रखाड़। अभी तांडो कजी तांडो छे नी काई छी। खेतारी दूर 1-2 किलोमीटर से रेत खेते मा, खेते में कोई मत कोनी करे तो। तार गामे मत रखा नी। तार घरे कन पोस मिले कोई कोई घरे कन, कुणसी गावड़ी माने कोई कोई लोग। घरे कन भी नाक्या का झाड़ बी छे, कसे ते करे छे। झाड़ तो घाले रे तो को काई लिंबे झाड़ घाल। कुणसी आचो झाड़ घाल, छिंडरून बांध नी गावड़ी, तार घरे मुंडा। कोनी वो आमली जड़े ऊपर निकळे छे ना, ऊच घणो आचो लागो छे की नी बांधे गोरमाटी। खेतेम रे, 2 किलोमीटर पर रकाड, खेतेम काई वेनी। तांडो कजो को इलाकेर माई ओरो मुंडो न देखो उठ परभाती। गुरु मंत्र भी केदो, पण तमेन केकोन तमारी शक्ति रच कोनी याडी। भेसी हलिया काळे भूर, भेसी हलिया धबेटे सभी दुआ। ये मन ताकत दे दी तू याडी। सपने में से गुलाबी फूल दिखाने लग गए पूरे। गुलाबी फुले झाड। ही साक्षात आपण याडीच विचार करू, संकेत मत कर। सपने मूळ भज नोकरी से लता सोडे गाड़ी में जान। येन कोई भूताळी मत केले, वो साक्षात माऊली छी समझ लो। सपने कुंवार छोरी भेने काजळी फेटा करने वो निगारी थी, कोई छे नवदुर्गा जगदंबा छे। सपने पाळेरो खाळिया नदी धासरी, नदी पाणी विराले, कोई रेनी माऊली दस लक्ष रुपया। ये जरा ध्यान रखाड़ो। आज भले अतरा को मर्दायर भी पाप सपने, असे गोरमाटी आपण पूरे। कोई चमके सचा तमज रिपेयरिंग करले सारू। केरी कन धासेक छी महाराज। दसवा तारक मनेर नाही केतानी वो विभूति लगा दी सचा, वो चमको बंद छ। सचा मुझे भुताळी लागे के हमारे लींबू हाथे पकड़े, एक ही सुना के पाणी परा दिनो, वो बंद छ। घरामा पडे लगे तो स्वतः एक लिंबू लग आणि एकी सुना करून फिरोज आणि परात पाणी। हनु 18 मोती लोभान जनार्दन ऊद मळस ओर माई लिंगर पालो आणि रोडाई घाल दे। एकी सुना के ओर धुवाडी दे दे घरामाती परत हसावचो। केरी महाराज एक मस्का मारते, आचो कर, पेटी भर, तायता भर, केरी जुगु चीज छे। विश्वास रखाड़ो। स्वतः तारकन देव रखाड़े, तू बार बार मत कर। आणि केरो जो देव छो काय, म केरो जो गुरु मंत्र देव जो, मंत्र म्हणजे देव जो। डाकी शिकर मंत्र कोनी, धर्मेर मंत्र। रक्षक कुठे लाग? यात्री शब्द सुनाय। तेनार दादा रुपेर माई डोकरा बी आवाज पाकड़ी भाने कोई नी, आपणो मालिक लो सेवा कोई नी, समको मत। कोई मर मेले जे डोकरा, अभी भी मर मेले जे डोकरा, रुपेर भी आवाज पाकड़ी भाने कोई जे नी। वो भगवान रस्तम साक्षात और दर्शन दे सके। लगो जे अंगारे तम देखो नहीं सकने, जमीन जैसा वो नॉर्मल रूप में आवत ना करे। भगवान, अब आवड़ा चालतो और किस्मत, आवड़ा का चाले आपण। 11 बजे उठन मुंडो धोवा जाओ, पति दिखाई नहीं। 11 बजे गुरु जी ने लोगों के दांत घसते। अंगोळी करणू परभाती 5 वाजता दाड़ो निकळो जिरांगच। जना सिद्धि मजा। समझ गए तमे छे? केरी पे डर लागो, रात उठन के उठता होगा। तू करो तो कौन सा लगा? 7 वाजता ही बाहेर आयो, विरोध भाग के तो कोण? हम तो म्हणजे कोई एखादी सगळ्या बुद्धी नाही। तो मंदी महाराज होता, हम आता नहीं, कोनी में, हम डरे था महाराज, उनको तो बीर मार से वटा लेता नहीं, उठन बाहर नहीं करें जाते। और परिस्थिति लामत महाराज हमें। असो छे, उनको तो गेले तो बाहर इज्जत जारी महाराज। परवाची, केंद्र तू एकलोच उठो। हाँ, एकलोच उठो, काई करू महाराज? एवढा मंडप घाला स्वागत कशी चंदी सारू दिली होती। कोनी महाराज, 1.5 सारू। 10,000 खर्च केले, 10,000। समाधान करेल पूरे 8-10 हजार। ये जरा रकाड ध्यान। देसारू बोल काई हो? छे, विश्वास बोल रखा। सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। जय सेवालाल। जय भवानी। महाराज, एक बात छे, अभी नव गुड़ी स्टार्ट कीधी छे, 3 महीना हो गए। ये गुड़ी ऊपर टांडे वाला हनुमान कर रहे। कार्याचे एक बार योजना देतात, मोर भर लो। ये हनुमान करे छे, तम छे जो को एक एक आदमी एक एक कचारो काढ आणि सारी तांडेर माई घालो मत भजन। गुड़ी महाराज, गुड़ी हनु कीधे ना, एक एक गुड़ी चार द्यावळ, पाच द्यावळ, सात द्यावळ। गुड़ीरो भजन ज्यादा करना के महाराज। चालू कीधे जे नाते मरे। एक बात नाराज मत हो। दूसर महाराज एक जान केरे, तांडेरच केरेच महाराज। वो केरोजन गाडी पर घाला, चाल पूजा करीन जामा। मार हात रोज सळसळ करतो, पद देखी समज। पेट्रोल घाला, 100 रुपया तो भरकर। डायरेक्ट मार मुंडा लिया, आचो लड्डू देन ये स्वागत की पूरा केला। अन पछो दे गमत। आपणे आपणे मा धनु करिया, आपणो टाळो कुकड़ी। अरे तमारी विश्वास रखो, हमारे काई।